अरे काहे बबुआ प्रीतिया भुलाई गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो। काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो, काहे बबुआ प्रीतिया। की अंगुरिया चल के सिखानी, धई की अंगुरिया चल के सिखानी, घुसल कबूता चना मामा के बुलौनी, रुसल कबूता चना मामा के बुलौनी। आजू अचके में बहिया बड़ भाई छोटका भाई से कहता, ओकर कारण बा पढ़ा लिखा के जब बड़ा कदले नौकरी सर्विस लाग गई, घर में पत्नी अली, तबाही मच गई। बड़का भाई रो रो के कैसे कहता रहे, आजू अचके में बहिया, आजू अचके में बहिया छोड़ा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो। काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो, काहे बबुआ प्रीतिया। आगे और का समझावत रहे, भूखे पेट सूत गईनी बाबू हो खियोनी, भूखे पेट सूत गईनी, भूखे पेट सूत गईनी बाबू हो खियोनी। गमछा बिछा के, गमछा ओढ़ा के शीत घाम से बचौनी, गमछा ओढ़ा के शीत घाम से बचौनी। कि कवना बतिया पे हमसे हो, कवना बतिया पे हमसे रिझा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो। काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो, काहे बबुआ प्रीतिया। अब आगे बहुत विभोर होके, भाव विभोर होके कैसे कहते रहे,
घरवा दुआर बटावल तू अंगना, घरवा दुआर बटावल तू अंगना, दुई टुका कैल अपना भौजी के कंगना, दुई टुका कैल अपना भौजी के कंगना। घरवा दुआर बटावल तू अंगना, दुई टुका कैल अपना भौजी के कंगना, दुई टुका कैल अपना भौजी के कंगना। बाट दिहला अपन हो बाटी दिहला अपन बटा गइल हो, मोल नहीं आगे कैसे लगा गइल हो, मोल नहीं आगे कैसे लगा गइल हो। काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो। लास्ट में टूटी गइल सगरी जतिया के बखिया, टूट गइल सगरी। बहुत कष्ट में बाणन आंतरिक रूप से। कैसे? टूट गइल सगरी जतिया के बखिया, समाचार हमारा से पूछेल मुखिया, समाचार हमारा से पूछेल मुखिया। जबकि मुखिया साहब ई जानत रहे कि उनकर भाई उनका के अलगा कर देले बा, फिर भी अर्थ में अर्थ लगावत रहे। कैसे? टूट गइल सगरी जतिया के बखिया, समाचार हमारा से पूछेल मुखिया, समाचार हमारा से पूछेल मुखिया। एगो रहल गोहरिया, एगो रहल गोहरिया पराई गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो, मोल नहीं आके कैसे लगा गइल हो। काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो, काहे बबुआ प्रीतिया भुला गइल हो, काहे बबुआ